सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह कहलका 2024 में कौनो चुनौती न है, फिर से ऐतन मोदी। बीबीसी दफ्तर में आयकर विभाग टैक्स चोरी के जांच लेल सर्वे ऑपरेशन चलौलक। विपक्षी एकरा कहलका कि बीबीसी पर आयकर विभाग मारल छापा। गरीब संपर्क यात्रा के दौरान पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी सरकार से किसान सभे के खेती लेल मुफ्त में बिजली देवे के मांग कैलक। त्रिपुरा विधानसभा चुनाव लेल प्रचार खत्म हो गए। वोटिंग कल 16 फरवरी के करावल जाए। सेंटेक्स एक 600 अंक ऊपरे चढ़ गया। बिहार के 18 गो हवाई अड्डा पर बनावल जाए 2-2 गो हेलीपैड। उत्तर प्रदेश के कानपुर देहात जिला के मंडौली गांव में अतिक्रमण हटाओ अभियान के दौरान बुलडोजर के कार्रवाई में 2 गो my बेटी जिंदा जर गेलन। शहाबुद्दीन चुप्पू चुनल गेलन बांग्लादेश के 22वां राष्ट्रपति। फिजी के नांदी में आज से आयोजित कैल जाए 12वां विश्व हिंदी सम्मेलन। म्यांमार सैन्य सरकार के समर्थक सभे के बंदूक रखे के अनुमति भेटा गेल। भारतीय मूल के निक्की लड़तन अमेरिकी राष्ट्रपति के चुनाव। चक्रवाती तूफान ग्रेबियल न्यूजीलैंड में मचौलक भारी तबाही। सऊदी अरब पहिल बेर कोई महिला अंतरिक्ष यात्री के अंतरिक्ष में भेजा। डोभी मोड़ पर शॉर्ट सर्किट से लगल आग, 4 गो फुटपाथी होटल समेत एगो गुमटी जर के हो गए खाक। गया जी में पहला दिन मैट्रिक परीक्षा में 1167 परीक्षार्थी रहलन अनुपस्थित। पुरुषोत्तम एक्सप्रेस के इंजन में पाइप फटे से फतेहपुर में ये 2 घंटा ट्रेन रुकल रहा। फैज के शायरी के प्रासंगिकता पर जन संस्कृति मंच गया जी में एगो विचार गोष्ठी के आयोजन कैलक। और अब कुछ खेल के समाचार। T20 महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला वेस्ट इंडीज से होए। राष्ट्रीय पैदल चल चैंपियनशिप में अक्षरदीप बनौलन रिकॉर्ड, प्रियंका के भेटायल स्वर्ण। महिला आईपीएल में पड़ोसी पाकिस्तान के एको खिलाड़ी के चुनाव न होल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।